काली सांग माने आमर घांट तरकारी हम बोली आम ये बसिकी डाली को बतुराऊँ डाली माने जहाँ जहाँ काली सब घांट तरकारी पड़ो एमतीक आमर यहाँ रहा कौन काबुली चना सोला बुट काबुली चना किए कहते किए सोला बुट कहूँ आईटा हूँ यहाँ मुझे कहे घोड़ा दाना माने कला कला बुट कला चना हाँ এইটা হচ্ছে আমার পড়িব ধলা মটর আর পড়িব কোন ଆଉ ବୁଟଟା କାଲି ବତୁରା ହବ। আচ্ছা ଆଉ ଏଇଟା ମୁଗ ବତୁରେଇଛି ଯେ ଏ ଆଉ ଟିକେ ବତୁରି ଗଲେ ତାକୁ ବାଗେଇକି ଥୋଇଲେ ଗଜା କରାହବ। আচ্ছা ଏତିକି ତ ଏତିକି ଡାଲି ଟିକେ ଟିକେ ପଡିଲେ ତ ହବ। ତ ଟିକେ ଟିକେ ତ ପକେଇଦେଲେ ତ ପୁରା ଗୋଟେ ଡେକ୍ଚି ହେଇଯିବ ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ପୁଣି କେତେ ପନିପରିବା ରହିଲାଣି ସବୁ ପରିବା ଟିକେ ଟିକେ ହେଲା ଆସିକି ସେ ବୋଧେ ପରିବା ହବ। रेडी एदी हबो हां रेडी रेडी हां एती हबो बस लागु जे एदी टिके खाली फुल्ली की बहुत हबो फिर सब मिसी गले आहुरी बहुत